आज ए लिंबाळा तांडेरे माई ए माताना चले गे जेन आज 13 दन वेगे। ओ निमतेती आज कार्य। अंकुश महाराज, 13 दन काय? 13 दन वेगे। एक नित्य कार्य रच। एक नित्य कार्य रच। हा, हा। एक निमित्त कार्य रच। रच, रच। कोनी काई? हा। तर प्यारे भाईयो, हाओ। ई एक निमित्त कार्य छ। छ, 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 छ। निमित्त म्हणजे काई? ए याडीना 13 दन वेगे। वेगे, और वेगे। तेरवी निमित्तेती कार्य। हाव। एक नित्य कार्य रच। शाबास। नित्य जसो आपण जेवण कराचा, हाव, हाव। नित्य जसो आपण काम कराचा, वा, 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 तसो नित्य कार्य रच। हाव। आणि निमित्त कार्य रच। वा रे वा, वा। तरी ओ कारणेती, ओ कार्य सारू आये हे आता। प्यारे भाईयो, हा। मदन महाराज जिंतूरकर, हा। सुभाषजी महाराज केळीकर, विश्वनाथ महाराज लिंगदरी, हा। वसेच आतेर महाराज, अंकुश महाराज, वा, वा। भगवान महाराज, रमेश महाराज, ये इंदुरे कृपा आशीर्वादेती आपणेन आता आये बापू। प्यारे भाईयो, हा। करण के गे, न मिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराजा दंडवत, गुरुराया चरणी मस्तक ठेविला, गुरुराया मस्तक ठेविला। हा, हा। प्यारे भाईयो, न मिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराजा दंडवत। जय सियाराम। हा, हा, हा। करतानी प्यारे भाईयो, हाओ। ई मार सासरवाडी छ। हाओ। आणि सासरवाडी मा म्हणते कसे लगीन चले गे। हाओ। कोनी काई? आता तर मार जमायेर अपमान मत होतो बेन, मग छोड नाही। बुडे बार छोड देऊ डोक जणीन। हाओ। हा। पच काई करियो? पच काई करियो? हाओ। करताय के गे? हाओ। न मिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराजा दंडवत। दंडवत। गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपल्या स्तुतीला द्यावी मती। वा, वा, वा। गुरुराया तुझविना ऐसा नाही सखा, कृपा करून रंका धरी हाती। तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तोच कृपा सिंधू पांडुरंगा। शाबास। काई के गे? पांडुरंगा तुझ करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया। तुझ्या कृपेने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरू दास तुका। सेवालाल भगवान की, कथेश्वरी रामराव महाराज की, ईश्वर सिंह भगवान की जय। ताई प्यारे भाईयो, आज आता चार दिंडी आयच। हा, हा। ए मातारे नामेरो, जे जन्मे मातानी नामेन कमी पडगी वे, हा। ये गावण्या रातभरो नामदान लेवाच। वा, वा, वा। कोनी काई? हा, हा। आज नामेरो गावच वर्षावा आणि सवार नामेरो अन्नदान। अन्नदान वेवाळो छ। कोनी काई? हा, वा। आम्हाला सुभाषजी महाराज आपण बडो प्रेमेती समजायो। हा। 13 दनेरोज निवत चाये। आज 13 दन निवत किदे वे, भीमराव? किदे वे, पग धोना के मी नी? हा, हा। शंकरराव सगळे। हाव। करे के गे प्यारे भाईयो, दोन हात जोडू सगुणा दोन हात जोडू सगुणा। आदिमाया शक्तीर नामेरो वर्णन करतानी। वा, वा, वा। प्यारे भाइयो। हा। कुणसोई मनक्या जरी रो। हा, देख। कोनी काई? हा, हा। एरे सारू मनक्यार जीवनेर माय आतानीन आपणेन देह मळोच प्यारे भाइयो। हाव। आणि शेवटे पर चलेगो। चलेगो। करतानीन, हा, हा। ए जीवनेम आतानीन प्यारे भाइयो। वा, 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 वा। असा जन्म लाभावा। शाबास। असा जन्म लाभावा। हा, हा। देहाचा बी चंदन व्हावा। शाबास। काई? चंदन। असा जन्म लाभावा, हा। देहाचा बी चंदन व्हावा। अरे, गंध जरी संपला, गंध जरी संपला, हो। तर सुगंध दरवळत राहावा. वा, वा। मनक्या लार काई काम करन चले जारेच, हो। काई करणी किदेच, काई कर्तव्य किदेच, ये नामेरो लार जकोण ओर नामेर कीर्ती, हा, ये अमर ये। हा। करन केगे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे. ओरे सारू प्यारे भाइयो, येन दर्शक आवाज काढ, येन दर्शक काढ। करतानी प्यारे भाइयो, हा, हा। एकेक योनी कोटी कोटीचा फेरा। अवचित लागे। एकेक योनी कोटी कोटी फेरा, अवचित लागे वारा। मानवाचा। कोनी काई? हा, हा। अरे गोविंद, हो। तेरे सारू आपण गणेशेरो नाम लेल दे। अरे वा। करतानी, काई? ध्यान मूलम् गुरु मूर्ती, पूजा मूलम् गुरु पदम्, वाक्य मूले गुरु वाक्य, कृपा। हा, हा, हा। जय सियाराम। हा, हा, हा। आज काई वेगो? कारण केच प्रभु, ई मनक्या देच। हा। एकेक योनी भोगतानी जना आपणी से पूर्ण योनी जावच, वा, वा, वा। जना मनक्यान मनक्यारो जन्म मळच। हाव रे, हाव। अब गोविंद, कुणसोई जरी जन्म मळो, मळो। वो जन्मेर माय वोन किसल सगा वातेर। छेनी। कोनी काई? हाव। अब कुत्रा जरी वेतो वोन ओर जन्म आचोच। हाव। ढोर वेतो ढोरून जन्म आचोच। हाव। मनक्या वेतो मनक्यार जन्म आचोच। पण मनक्यारो जन्म अतरा घाण छ, मनक्यार जन्म अतरा मरमरीरो छ, ये जीवनेर माय, ये जन्मेन अतरा, ई छ वरो विचार छेनी। करतानी प्यारे भाइयो, से योनी भोगन आयो जलम मळो मानव जीवन मा। से योनी भोगन आयो से योनी भोगन आयो रे, हो। जन्म मळो मानव जन्मेमा। वा, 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 काई? वा। काई? जन्म मळो मानव जन्मेमा, मानव। अरे भाइयो, भीमराव प्रताप राठोड, ए बाई, याडीरो दुसरो नंबर बेटा, रामराव प्रताप राठोड, ए तिसरे नंबर बेटा, ए दोई सामुती 51 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। धन्यवाद, हा। स्वर्गीय तमार माता छ, हा। ओर नामेरो तम दान कररे छो, सार रातेर भजन बोलारे छो, वा, वा, वा। स्वर्गीय तमार माता देखेवाळ छ, सांभळेवाळ छ। अबाल महाराज केन चले गे, कुणसोई दोष लागो तो हरकत छेनी, हा। पण पितृ आणि मातृ दोष रे म्हणजे आपणे घरेन उकले पार आयेनी। हाव रे, कारण, हाव। केगे, से योनी भोगन आयो। से योनी भोगन एकेक योनी कोटी कोटी फेरा। किदो रे तमाशेरो गारा रे। योनी भोगन। चार खानी मा आयो परान। आयो चार खानी मा रे। योनी भोगन। चार खानी, जारज खानी, हाव। अडज खानी, सुदबीज खानी आणि बीजज खानी। वा, वा, वा। अशी चार खानी छ। छ, छ, छ। चार खानी, चार वाणी लक्ष 84 योनी। एक। हे 84 लक्ष योनी भोगतानी, हे चार खानी माय ते आपण जारज खानी माय। हाव। अरे गोविंद, हाव। जारज खानी my आहे। हाव। कोनी काई? हा, हा। पण ते जारज खानी माय आतानी काई किदे आपण? काई रा? प्रथम घडो क्षीर कमळ। निर्मळ रे। प्रथम घडो शिर कमळ। हाव। प्रथम घडो शिर कमळ। वा, वा, वा। कोनी काई? हाव। जे उलटो मंदिर भांदोची। देख, देख। कोनी काई? हाव। करतानी प्यारा भाईयो, काई? नाक डोळा किदो निर्मळ। हाव। हात पग शरीरेन जोडो, देव कतेही कमी कोनी पडो। प्यारा भाईयो, गोविंद, हा। हातेर जाग हात छ। छ, छ, छ। आणि आपण लार जर करनाके वेते तो। ये आखी जर एवढी जोड नाको वेतो तो। अरे गोविंद, 1978 ती भजन बोलरो छु। हाव, हाव। अबे ताणी मन भजन बोलारोच। ओर उपकार। येर काई मोबदला? काहीतरी करणू लागिये। अंकुश महाराज। हाव। अबे ताणी आपण भजन बोलरे छा। वा, वा, वा। येर वन बोलावाळे काई मोबदला दिनेच काई? कोनी। नाही बोलत माझ्या बळे सखा भगवंत, वाचा त्याची। भगवान तार नामेर वाणी छ। हाव। आवाज निकळच कतेती। कतेती। मोठो वच कतेसी। हा, हा। शब्द तुटच कतेती। एक। ए प्रभु तारी करणी छ, हाव। ई तारी लीला छ, वा, तू वा। पोसेवाळो छी। हाव, तारी। कताई के गे। हाव। जेवनी भोगन आयो। जेवनी भोगन। झाली गर्भाची रचना, हा। माहित नव्हते दोघे जना। कोनी काई? हाव, हाव। 9 महिने माईच्या पोटी, कोण पुरवे रोटी। वा, वा। 9 महिना याडरे गर्भेम वेतो। जना। वेतो गर्भेम। हा, हा। कोनी काई? हेट मुंडी वेती, येवणी द्वारे याडरी पेटेमा आपण मुंडी हेट, हा। उच आपण रेतानी। देख, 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 देख। आपण मनक्या, आपण बालबच्चा, एक गोळा इंडा, मायेरे पेटेम वेतो प्यारे भाईयो। हो। जना 9 महिना वेगे, जना पूर्ण भरागे, जना भार काढो। हो, हे भगवंता, हो। तू हमेन, म्हणजे 1 रुपया मोबदला न लेता, देख, देख, ई देख। जन्म दिनो छी। दिनो, दिनो, दिनो। कोनी काई? हो। अब 78 ती भजन बोलू आत्माराम। हो। दन कतरा वेगे? वेगे, वेगे। अबे ताणीन जरी काई बदलार होतो कतराक बदलते। हाव। लालसिंग नायक तो मारो छोरा असो तो जन भजन बोलते ते। हाव। कोनी काय? देख, देख। पण अतरा दन ती बोलारोच, हाव। आवाज सारको रेकॉर्ड मेलोच। आजी जगेम कोई बलारेच। हाव। कोनी काई? वा, के हे भगवान, हाव। हमेन तारे तोने 1 रुपया मोबदला न देता, हाव। ये हमे पर तारो अतरा उपकार छ। खूप काही उपकार करतानी छ। प्यारे भाई भजने बदल सुमनबाई शंकर राठोड, मोठबोडी, MR 22 तामती 51 रुपया। ठीक आहे? हं? रुक्माबाई रामराव राठोड, ही दुसरे नंबरे बोडी, तिसरे नंबरे। हा। अरे भाई, अनुसयाबाई बबन जाधव। हा। 51 51 रुपया सामुती। धन्यवाद, धन्यवाद। अनुसयाबाई बबन जाधव। मौजाबंदी छोरी, ए ताई सामुती 51 रुपया। लक्ष्मीबाई वामन जाधव, घेवंडा, ही दुसरे नंबरे छोरी, इंदूर सामुती 51 रुपया। लताबाई गंगाधर जाधव, विजयनगर, ही तिसरे नंबरे छोरी, इंदूर सामुती 51 रुपया। मनोहर नारायण राठोड, ये हमार सासरवाडा सामुती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। हा, हा। ये माता रे, शेवटेर दने पर अन्न तम जर दान करते भी हो, वा, वा, तो वा। तमेन एक दन वो माता जरूर तमेन तमार भी कार्यान भगवान साई वे जाए। हा। करताय आपण काई के गोविंद, काई रा? की आपणे भगवान जन्म दिनो छ। दिनो, दिनो, नाकेर जागे नाक दिनो। हाव। महाराज का कोई तरी के दिने। हाव, हाव। ये आंकीती आपणे देखतो आवच। हाव। कानेती सांभळतो आवच। सांभळतो आवच। मुंडेती खातो आवच। हाव। कोनी काई? वा, वा। प्यारे भाइयो। हाव। ये सारू, ई मनक्यारो जो जन्म मळोच। हाव। ये आपणे खूब भगवान दिनो। धागा कतराच? धागा एकच। हाव। कपडा? एकच। कपडा एकच। हाव। कलर? अलग अलग छ। ई वेगो, हाव, रुमाल, हाव। ई झगला, हाव। ई धोती। माई पॅन्ट। हाव। कोनी काई? हाव। धागा एक पण, धागा एक पण कलर। कपडा अलग छ। हाव, हाव। धागा एक पण कपडा अलग छ। अलग छ। बनायवाळो एक मालक, बनायवाळो एक मालक। धागा एक पण कपडा अलग छ रे, बनायवाळो सेरो मालक छ। धागा एक पण कपडा अलग छ रे, बनायवाळो सेरो मालक छ। ए पूर्ण कपडा, हाव। ए पूर्ण कपडा सिडेवाळो एकलोच छ। एकलो छ, एकलो। कोनी काई? हाव। अब एक कपडा कतरा को लागच। देख। बाई झगा शिवला कवा, हाव। मी लहान होते तवा। झगा कना शिवला के? नानक्या वेते जना। नानक्या वेते जना। हाव। तरी प्यारे भाई भजनेबद्दल विशाल गुलाब राठोड, पांडुरंग हार्डवेअर, हार्डवेअर, ऐकायचं? दुकान। हम तो इंग्लिश स्कूल शिकले जा। रेवाळो सेनगाव, इंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयों। हाव। करण के गे, हाव। धागा एक पण कपडा अलग। धागा एक पण कपडा अलग। ऊच धागा साडी बनी, ऊच धागा धोती। ए ऊच धागा पॉलिस्टर, ऊच धागा सुती। अन सेरी गाडी रो चालक रे। कपडा। ऊच धागा साडी, ऊच धागा धोती। हाव। कोनी काई? ऊच धागा काई? काई? धोती। हाव। आणि ऊच धागा साडी। साडी छ। कोनी काई? वा, वा। प्यारे भाइयो, हाव। ऊच धागा पॉलिस्टर, ऊच धागा सुती। छ। कोनी काय? हाव, हाव। अबे अतरा भले कपडार माई। हाव। कुर्सो आबू झगला। हाव। अलग रंगेरो छ। अलग छ, अलग। ई कपडा। अलग छ। कोनी काई? हाव। ई कपडा। अलग। अरे भगवान, तारे कन कलर कतराक छ? कतराक सास्या छ रे भगवान तारे कन? सास्या रेद। हाव। कपडार माई कलर। कलर छ एगो। ई बनायवाळो टेलर छ। हाव, हाव। बनायवाळो टेलर छ। टेलर। मोठे कपडा माती कतरा आपणे लागवतरा लियावाचा। हाव। पण येन बनायवाळो टेलर छ। टेलर वेगळो छ। आपण किया जको टेलर बनावच। हाव। पण कपडा सिडेवाळो, ई धागा बनायवाळो एकच छ। वा, वा, वा। यात्रा जीवन बनायवाळ। हाव। देखो भेन, कुण केरो एक रंग छ काई केरी? छेनी महाराज। भाई भाईरो पण कलर एक छेनी। अलग अलग। कोनी काई? हाव। अलग अलग। अतरा कतरा कलर कपडा बी ओर कन। धागा एकच छ। हाव। प्रत्येक चमडी सारखीच छ। अच्छा, अच्छा। अब एखादी मनक्या गोरो छ। हाव। अब गोरे मनक्यान ब्युटी पार्लर जायेर काई काम छ? पण उजी उ कतरा को सुंदर उ करे कच। अरे भगवान बणाय नाको, हाव। बनाई हुई बाते कधी बनच काई? छेनी। अरे ई काई छ, डेकोरेशन छ। हाव नी। आपण कतराई बनायचो, कतराक बनावचा आपण शरीरानं। हाव। आता दिवच। ज्यादा। कतराक बनावचा डेकोरेशन? हाव। खाली मुंडी। हाव, कॅबिन। मांडवा साहेब मांडवा। हाव। हे डेकोरेशन चारी वडीती रच का आंगेती रच? ज्यादा आंगेती। हा, ज्यादा आंगेती रच। हाव। करतानी, हाव। मनक्या खाली मुंडी पुरताच डेकोरेशन बनावच। शाबास। अरे भगवान बनायो छ। हाव, हाव। कारण के गे, धागा एक पण कपडा अलगच। धागा एक पण कपडा अलगच। कपडा एक पण रंग नाळी नाळी। एक कपडा न रंगवाळो तूच वनमाळी। गोरे साबण सोडा अलग। धागा एक कपडा अलग। जन्मेली दे आपण। हो। कोनी काई? वा, वा। आपण काय केला? आपण जन्म कशाने लिदेचा? का? आपणेन कळो काई? कोनी। जन्म कळो कोनी। हो। पण जना 9 महिना 9 दन याडीरे पेटेम गर्भेर माई गडबड वेगी ती। जना आपण भगवानेन प्रार्थना किदे की हे प्रभु, हो। हम तोन भुला कोनी, हम तोन भुला कोनी। हाव, हाव। विश्वनाथ महाराज जनाच केरतो। कोनी काई? हाव। जास्त शिकेवाळा बोली स्पष्ट रच। हाव। कोनी काय? हाव नी। अब मदन महाराजेरन सुभाष महाराजेर बोली हाव। स्पष्ट छ। अच्छा, अच्छा, अच्छा। अन मारन विश्वनाथ महाराजेर बोली उंदूती जास्त स्पष्ट छ। जास्त छ। आकी उघाडन देखो आज, आकी मिचन बोले। कोनी, कोनी। रातेन आये ते दी होडीर वाघ। बाप, बाप, बाप। रातेन दी वाघ आये ते। हाव। अब काई केर, छोड बिचो। छोड दे। धागा ये गबड़े, गबड़े। साबण सोडा रंग जारो कोनी। ए बाबा। साधु संतेन एरो मेळ लागो कोनी। बे बेटे बालक रे। बालक अरे भाई, ये भजने बदल ताराचंद बाबा राठोड, ये हमारे साळे सामुती 51 रुपया, आत्माराम गुजर राठोड, ये साळे सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयों। आब सासरवाडी फरी आब। आब छुटी। अरे दम काढो, मार सासरवाडी पिसाम बुरदस म्हणे। हा। अब बाई मनक्या तो छुटीच कोनती आजी। बाप रे। प्यारे भाइयों, ढेर घसे साबण, सोडा, रंग जारो कोनी। हा, हा। अब एखादी मनक्या जांभळाच। हाव। अब कुणसे सोडातीन कुणसे साबणे धो तो कलर जाय काई वर? जावच काई भेना? जाय काई? जाय नी। जायच नी। हाव। सागुनार पाणी ते। करतानी आपण काई करता, ढेर घसे साबण सोडा रंग जारो कोनी। हाव। साधू संतेन तारो मेळ लागो कोनी। कोनी, कोनी। बेटे जको से तार बालक छ हे प्रभु। हाव। धागा कतरा छ? एकच छ। एकच छ, एकच। अरे रू एकच छ। हाव। सूत एकच छ। एक छ। पण कपडार कलर अलग छ। वा। अरे बनावा तारा कन कतराक रंगे रंग छ। हा, हा। ये रंगे मेळ छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हाव। प्यारे भाइयो, हाव। अतराच कोनी केगे। काई रा? जेन चाहो, जेन चाहो वसो साडी उदो तूज बना लेगो। कोई कोनी करे मन हलको मोटो वेगो। देव छेनी। गोविंद, ई झगला शिळनाको। कुणसो झगला शिळनाको गोविंद मनक्या? हाव। एवढी जग मार समू। हाव, हाव। झगला कुणसो शिडो? कुणसो? ई आपणेन चमडा लगा दिनो। लगा, लगा। केरी जरा खान अतरा को, एकांत इंच अंग झगला सरकोच काई? कोनी सरको। येन हलको मोटो करणू लागच। करणू लागच। कोनी काई? हाई कोनी। तू कुणसे टेलर कन जो। जो। तोन हिट आवळो छेनी। छेनी, छेनी। पण ई भगवान आपणेन उपरती चमडा लगायच। हाव। ई अतरा खान तर केरी एखादी इंच सरकोच काई? छेनी, छेनी। अब ताराचंद मार साळो। हाव। 50, 55, 60, 70 वर्ष वय वेगीच। हाव, हाव। आज थोडा कपडा ढिलो वेगो। ढिलो। ढिलो वेगो। हाव। ढिलो म्हणजे कपडा उतरता वेगो। हाव। कोनी काई? गडची पडता। ढिलो वे जाय। हाव। ढिलो वे जाय। वे जाय। गोविंद, हाव। पण ई कपडा सरकेनी। सरकेनी। येम चाळच छेनी। छेनी, छेनी। आणि जरा खान फाटगो तर कधी शिडन लाज करत गतो। छेनी। ठिकळी ओरे शिवाय केरी कन मळेनी, केरी कन मळेनी। ताई जगे, फाटगो झगला वर फाटगी धोती। मारो केदी। हरी तारे कने कपडा सिलक। फाटको तर झगला। आते आपणे कपडा सुई दोराले शिळाचा। हा, हा। कोनी काई? हा, हा। कपडान आपण सुई दोराले शिळाचा। हाव। यांनी सोरसिंग बापू केगो, काई? शब्देरी सुई सुरतेरो दोरा। वा, वा। काय कचेरीम प्रभु तारो डेरा। हाव। कोनी काई? अतराच कोनी, प्यारे भाइयो, हो। ये शब्देरी सुई सुरतेरो दोरा। एक शब्द कतरा टोचच। हाव। शब्द। हा, हा। मिठो जाग बोले तो। मिठो। कोनी काई? हाव। आठव्या अध्याय माई। हा। 56वी ओवीच। देख, देख। काई? हा। का चले जान दे। हा, हा, हा। कारण के प्यारे भाइयो, हा। काई एगो राते जे आपणेन। तर प्यारे भाइयो, धोळे लटावे जाब। घबरा गे, घबरा गे ना। आता आणि विश्वनाथ घबरा नाको, दी महाराज असेच करे। बोली बंद वेगी। कोनी काई? अरे भगवान देखो, कलर तो बनायो, हा। पण प्रत्येकेर माई एक लोई घालोच। काई? देख, देख, देख। लोई। हाव। ओम कलर कतरा छ? एकच छ। एकच छ। हाव। उपरेती कलर अलग छ। पण माई लोईरो कलर एक छ। जसो धागा वसो एक छ। कोनी काई? वा, वा। वसो लोई छ। हाव। पण अब लोई माटी मा अलग अन बाई मा अलग छ काई? छेनी, छेनी, छेनी। बाई माटी दोई माई सारको छ लोई, बदल पडेनी कनाई, बदल पडेनी। बाई माटी दोई माई सारको छ लोई रे, बदल पडेनी कनाई। ए बाई माटी दोई माई सारको छ लोई रे, बदल पडेनी कनाई। लोई रे सारको रंग नाळी नाळी। वा भाई वा, भाई वा। ए जानेरी वाते काई विज्ञानेती काळी रे। दोई माई सारको लोई रे। लोई रच सारको गट नाळी नाळी। हाव, हाव। लोई रच सारको गट नाळी नाळी। कोनी काई? वा। विज्ञानेरी वाते काई, ज्ञानेरी वाते काई, विज्ञानेती कळी। शाबास। लोक तपासन देखलिदे मिशनेरे माई, लोक तपासन देखलिदे मिशनेरे माई। देख। बदल पडेनी कनाई। कनाई, कनाई। शेरे माते माई भेजो चाल बुद्धि नाळी नाळी। वा वा, वा वा, वा वा। कोण कमी जादा करेवाळो तू जवन माळी। देवाला कर तेरे माई रे, बदल पडे। बाई माटी दोई माई सारको लोई रे, बदल पडे। अरे भाईयो, काई केगे? शेर माते माई भेजो, वा, वा, चाल बुद्धी नाळी नाळी। शाबास। भेजो सारकोच छ, पण मनक्यारी बुद्धी नाळी नाळी छ। नाळी छ, नाळी छ। अंगाडी काई केदने? काई? लोई रच सारको म गट नाळी नाळी। नाळी नाळी। लोई रच सारको, हाव। म गट नाळी नाळी। नाळी छ। विज्ञानेरी वाते काई ज्ञानेती कळी। हाव। कोनी काई? वा, वा। ज्ञानेरी वाते काई विज्ञानेती कळी। लोक तपासन देखलिदे मिशनेरे माई। हाव। लोई कसो छ और गट कुणसो छ, हाव। मिशनेर मा घालून तपासन देखलिदे। हाव, हाव। ए भगवंता, हाव। तार काई लीला छ, अतराच कोनी। काई? शेर माते माई भेजो, शेर माते माई भेजो बुद्धी चाल नाळी नाळी। नाळी। कोनी काई? हाव, हाव। अन कमी जादा करेवाळो तूच वनमाळी। हाव। ब्रह्मदेव लखमेलो संचिते माई रे, बदल पडेनी कराई। कोनी काई? हा, हा। अतराच कोनी। काई? काई? हाड मास सारको रेच नाळी नाळी। वा, वा। ई मन छे जवान कुडी बुडी वेवाळी। ए सोबत सुख दुःख दोई भाई रे, बदल पडे। बाई माटी दोई माई सारको लोई रे, बदल पडे। तिसरं ओवी काय केगे आपण? हाव। हाड मास सारको चेहरा नाळी नाळी। नाळी नाळी छ। अंगाडी काय के? शेर माते माई भेजो चाल बुद्धी नाळी नाळी। नाळी। कोनी काई? हाव, हाव। कमी जादा करेवाळो तूच वनमाळी। हाव। आता केगे, हाड मास सारको चेहरा नाळी नाळी। देख, देख। हाड मास सारको। हाव। पण चेहरा नाळी नाळी। नाळी। मन छ जवान, हाव। मन छ जवान, मरो बुडे वेस्तानी। देख, देख। मन आणि विचार सारखे घोटो करच। हाव। बाजेप जर डोकरा पडगो, बाजेप जर डोकरा पडगो, देख। और मनेर माई विचार घोटो करच। हाव, हाव। विचार बुडे वेनी, वेनी। और मन बुडो वेनी। हा। मन छ जवान और कुडी बोड वेवाळी। हाव, हाव। कोनी काई? हाव। सोबतेम छ रे सुख दुःख दोई भाई। हाव। काई? सुख आणि दुःख हे दोई भाई एकेला एक छ। वा, वा। अरे भाई, जत सुख छ, हा, वत दुःख छ। आणि जत दुःख छ, वत सुख छ। हाव, हाव। तर ताई केगे? काई रा? सेज वेन बोला आवाज नाळी नाळी। शेरे कानारी सुपारी सेन हव गाळी। बारकी सी जीभ थोडी बाबरारी रे। बाई माटी दोई माई सारको अरे भाईयो, काय केगे? से वेन बोलाचा आवाज नाळी नाळी। हाव, हाव। सेन आवाज छ, से बोलाचा पण आवाज नाळी नाळी। नाळी नाळी। सेन कन रीस भरी, सेरे कन गाळी। हाव नी। अरे भाईयो, हाव। आवडीक जिबली, आवडीक जिबली, देख, देख। बत्तीसेर ताडेर माई छ, हाव, हाव। बत्तीसेर म्हणजे घेरे माई छ। हाव। कोनी काई? हा, हा। पण वो माईती निष्ठ छ। निष्ठ, निष्ठ। 32 मनक्यारे जाळे माईती। हाव। वो जाळे माईती उदरे तावडीम पडेनी। पडेनी, तावडीम पडेनी। हाव। करतानी प्यारे भाईयो, अतराज कोनी। हाव। पगे दिनो सेन ओ चाल नाळी नाळी। कोई मंदिरेन जाव, कोई हिंड आळी आळी। भजनेम भाया तो रे माई। माई दोई माई। प्यारे भाईयो, आपण काय केला? पगेरच सारखी, पगे दिनो सेन देव चालत नाळी नाळी। हाव। ई मनक्या चालत नाळी। नाळी। ई मनक्या चालत नाळी। चालत नाळी। अरे मनक्या से बोलाचा, हाव। ओरो आवाज नाळी, ओरो आवाज नाळी। नाळी, नाळी। जील भेळेन कतरी ताकद लागच, जील भेळेन कतरी ताकद लागच। हाव। एरे सारू, हाव। भगवान जन्म दिनोच, ये तिन्ही भाईन, ओर पोतेन, वा। चारीन केरच, चार भेने छ, चार भेने छ। हाव। अरे भाईयो, या बाप चलेगो, याडी चलेगी। चलेगी। भाईयो, हाव। आगे सवा सण आरोच, हाव। रक्षाबंधन सण आरोच, भेनेती टाळो मत खावजो। ए सारू प्यारे भाईयो, हाव। आपण एकच केरच, हा। भेनेती टाळो मत खाओ। हम केन केन काई केवाचा, हाव। आज रात भरो केवाचा, परभाते हम खाले पिलेन झल जावाचा। झल जावाचा। करतानी, हाव। तोन जलम दिनो भगवान मनक्या कावे। तोन जलम दिनो भगवान मनक्या कावे। हो, तोन जलम दिनो भगवान मनक्या। तोन जलम दिनो रे भगवान मनक्या कावे। अरे भाईयो, एरे सारू चारी भाईन, तीन भाईन, चारीन एक वात के जायच, एक वात केता आपण जायच। हा, हा, हा। कोणी, कोणी, काय? हा, हा। करतानी प्यारे भाईयो, आपण काय केरेचा? काय महाराज? जन्म दिनो रे भगवान मनक्या कावे रो बेईमान। कोनी काई? हाव। देवेती बेईमान वेर छेनी। छेनी, छेनी। जे आपण जन्म दिनोच। हाव। अरे याडी आणि बापेती मोठो जगेम देव छेनी। छेनी, छेनी। आणि एक मोठो जो देव छ, हा। ते आपण पैदा करेवाळो छ। वा, वा। जसो धृतराष्ट्रेर बालबच्चा, हा। जसे 100 हांडी भरगे ते, वसो भगवान कतरी हांडी भरोच, मनक्या परीत हांडी भरच। वा, वा, वा। भगवानेर बीज पेरन जावच, हा, वा। पण आपणे मातारे गर्भेम घालगो म्हणजे एक हांडीम भरन चलेगो। चलेगो। हे प्रभु, बीज तूच छी, हा। जन्म द्यावाळो तूच छी, छी। आणि पेदा द्यावाळो बी तूच छी। वा, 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 वा। जन्म द्यावाळो बी हा। तूच छी, हा। आणि जन्मेन आवाळो बी तूच छी। तूच छी। कोनी काई? हा। पूर्ण कुंभ ओलांडला, पूर्ण कुंभ ओलांडला, तेथे बिंबकार दिशेनं भरसला, परी भानू नाही नासला तया सवे। 100 मटका भरेच, हाव। 100 मटका पाणीती भरेच, वा, वा। आणि 100 माटलार माय उपरती सूर्या दिखावच। हाव। काय दिखावच? सूर्या। सूर्या दिखावच। हाव। पण एक माटला फुटगो, हाव। तो पाणी रेडगो, हाव। ओम सूर्या छ काई? छेनी। सूर्या छेनी। हाव। पण उंदूर सोबत सूर्या नासो कोनी, सूर्या नासो कोनी। आजो, आजो, दयाळू भजने माय, आजो। भजन बोलतानी मारो कार्यक्रम आता समाप्त करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।